स्वावलंबी भारत अभियान के प्रांत सह समन्वयक सुमन मोथा के मार्गदर्शन म आज मैट्स विश्वविद्यालय म एक विशेष मार्गदर्शन कार्यक्रम के आयोजन करे गिस। एकर उद्देश्य युवा मन ला कैरियर के बारे में जानकारी देना रहिस हे, संगे संग बेरोजगारी दूर करे बर उद्यमिता, स्वरोजगार और नवाचार ला बढ़ावा दे के भी बात ए कार्यक्रम म करे गिस। ए मौका म डॉक्टर इला गुप्ता ह स्वावलंबी भारत अभियान के जानकारी ला दीन अउ विद्यार्थी मन के मार्गदर्शन करिन। उनकर कहना रहिस हे कि जैसे-जैसे युवा मन के सामने नौकरी, कैरियर के समस्या बाढ़त जात हे, ओमन ला स्वावलंबी बने बर अपन आप ला रोजगार से जोड़ना और नवा किस्म के कौशल सीखना जरूरी हे। ए कार्यक्रम म मोनिका मिश्रा ह बताइन कि स्वावलंबी भारत अभियान के कार्यकर्ता बन के कैसे लोगन मन अपन संगे संग दूसर के भी जीवन ला उत्कृष्ट बना सकत हें। ए कार्यक्रम म मैट्स विश्वविद्यालय के विभागाध्यक्ष डॉक्टर शाहिस्ता अंसारी समेत सभी प्राध्यापक मन आश्वासन दीन कि ओमन अपन-अपन विभाग से ज्यादा से ज्यादा संख्या में युवा मन ला ए कार्यक्रम म शामिल करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।